आज आम सांग राकेश बाहर गोटे आम बरजाती आईचु गोटे गंडगोल न कले भल लगे गंडगोल हम ना एडी करदबा कहले ये गंडगोल करदबा आ जाऊना झील टी गंडगोल कर कौ घर अच्छे बरात आसिक दुनिया रंग देखुन बाजी अनेल पूरा गंडगोल छाड़ चल राकेश तू जाई फूल कार भीतर बईता जाइलु अरे कीमत दे झी घर गाँ मुंडे ओल्ल मूर्ति देला निशा ना ना आम ये मद काउंटर ठिया तू आम स्कानर पठाऊ तू पैसा पठा